डे हिम्मत पंधड़ो कयामा मंजिल तुंहिंजी दूर आ। दादा त असां कॾहिं विसरंदा कोन, असां कॾहिं हुनखे विसारे न सघंदासीं। हाणे इहो असांजो फर्ज़ आहे त हुननि जी सुठाइयुनि खे यादि करे पाण बि मुस्कुरायूं ऐं ॿियनि खे बि मुस्कुराईंदो ॾिसूं। मां अर्ज़ कंदसि श्री जगदीश लछाणी खे त अची उन्हनि किताब लिखियो आहे दिल जी दुनिया, उनजो मुहूर्त कनि। ऐं अर्ज़ कंदसि श्री लाल हरदासाणी खे, श्री लुधाणी खे, श्री मुरली अडलानी जी खे त अची किताब जो मुहूर्त कनि। श्री जगदीश लछाणी जी अचो। मम्मी श्रीमती पारू चावला अचन। श्री वासुदेव निर्मल, श्री वासुदेव निर्मल जी। श्री गोपचंद्र जी। दोस्तों, ये मुझो किताब दिल जी दुनिया, ये पेन पोर्ट्रेट्स आहिनि अदबी खाका। हिन क़िस्म जो ही मुझो टियों किताब आहे। पहिरें किताब जो नालो लाहौती लॾे विया, ॿियो यादुनि जा वर्क ऐं टियों आहे दिल जी दुनिया। यादुनि जे वर्क में राम पंजवाणीअ जो ज़िक्र आहे। अहिड़े नमूने ही जेको ताज़ो किताबु आहे, हक़ीक़त में ही नवंबर महीने में ज़ाहिर थियो। मूं पंहिंजे बुज़ुर्ग दोस्त ठाकुर चावला खे फ़ोन कयो कि लछाणी ही किताब तूं असां वटि रिलीज़ कजे। मूं चयो बिल्कुलु। ऐं पोइ जेको मालिक जी मर्ज़ी हुई, वरी मालिक जो हिकिड़ो ॿियो करम कहिड़ो थियो जो असांजे दोस्त जी मर्ज़ी हुई त संदसि हाथियुनि खे सिंध में प्रवाह कयो वञे, सिंधु नदीअ में। ऐं मालिक जी महर उहा थी जो सिंध सरकार पारां मूंखे नींद मिली। उते शाह जो उर्स, माना शाह जी वरसी, शाह जी वरसी हर साल मल्हाईंदा आहिनि। ऐं दुनिया जे मुल्कनि मां किन विद्वाननि खे पेपर पढ़ण लाइ उते घुरायो वेंदो आहे, माना अदबी कॉन्फ्रेंस थींदी आहे। हिन नाचीज़ बंदे खे बि भिट शाह ते घुरायो वियो, जिते मूं पेपर पढ़ियो। पर मां सम्झां थो मालिक जी मर्ज़ी इहा हुई त मां पंहिंजे मुरबी दोस्त जूं हाथियूं सिंध में प्रवाह करे अचां। ऐं उहा मालिक जी मर्ज़ी अहिड़ी थी वई। सचपच मूंखे आई रिसीव अनएक्सपेक्टेड इन्विटेशन फ्रॉम गवर्नमेंट ऑफ सिंध, तो इट वॉज वेरी वेरी डिफिकल्ट। ऐं तव्हांखे ख़बर हूंदी त वीज़ा बि मुश्किल थींदी आहे मिलणु। पर छाकाणि जो सिंध सरकार जी इन्विटेशन हुई, मूं उनखे लिखियो त मूंखे जेकॾहिं वीज़ा पुलिस रिपोर्ट एग्ज़ेम्प्टेड वीज़ा ॾींदव त मां अची सघंदुसि। छो त न त दस्तूर कहिड़ो आहे, कराचीअ में रहो पुलिस खे इंफॉर्म कर, वरी छॾे त पुलिस खे इंफॉर्म कर। त अहिड़े नमूने अखीचार तकलीफ़ूं हिन उमिरि में सहण खां मथे हुयूं।
पर इहा बि मालिक जी महिरबानी चओ, ख़ुदा जो करम चओ, दोस्त जी आसीस चओ, उहो कमु बि थी वियो। ऐं बिल्कुलु सिंधू नदीअ जे किनारे ते मां चंद दोस्तनि सां वञी, जेके बि उतां जा तमामु आला शख़्स हुआ, असां दोस्त जूं उहा जेका ख़्वाहिश हुई सा पूरी करे आया। हिन किताब में 5 शख़्सनि जा अदबी खाका आहिनि, जिन में 2 शख़्सियतूं अहिड़ियूं आहिनि जिन जो हिन ज़मीन सां, हिन पाक ज़मीन सां तमामु गहरो ऐं दिली लॻाव रहियो। उन्हनि में हिकिड़ो आहे असांजो श्री प्रभु वफ़ा, जेको अक्सर हिते ईंदो हो ऐं ही जहान छॾण खां कुझु महीना अॻु हिते ई पंहिंजे धीउ सां आयो हो। मूंखे सुञाताई, पर हुनखे मुंहिंजो नालो यादि न पियो अचे। पोइ धीअसि ॿुधायो त हीउ जगदीश लछाणी आहे। अरे यार, तूं आई, तूं सभिनी ते लिखियो आहे, मूंखे छो विसारियो अथई। ऐं पोइ उनजी दोस्त जी मर्ज़ी बि हिन में पूरी थी। प्रभु वफ़ा हिकु सिंधीअ जो वॾो शाइर हो, पर उनखां अलावा जेके हुन गीत लिखिया, जेके ॻाया विया, माना म्यूज़िकल गीत रचण में असांजो दोस्त माहिर हो। उन जा गीत असांजे दोस्त जे भाउ महेशचंद्र बि ॻाया आहिनि ऐं असांजो घनश्याम वासवाणी वेठो आहे, उनजो बि ॻाया आहिनि। उनजो बि हिन में ज़िक्र डिटेल सां मूं कयो आहे। पारू त ॻाया ई आहिनि, पारू त सभिनी जा ॻाया आहिनि। मूंखे महेश ॿुधायो चई लछाणी त मूं हिकिड़ो उर्दूअ जो मुखड़ो मोकिलियो हिनखे प्रभु वफ़ा खे, चई हिन में मज़ाक़ी गीत ठाहे ॾे। ऐं हिन यकदमि उहो मूंखे ठाहे मोकिलियो। मां हुनखे बिल्कुलु तर्ज़ म्यूज़िक ॾेई उहो बिल्कुलु ठाहे हुनखे जीअं ई मोकिलियो, फ़ोन कयोमांसि त मूं हुनजी म्यूज़िक तयारु कई आहे, त चई लछाणी दोस्त संसार में हो ई कोन्हे, मालिक जी मर्ज़ी आहे। ॿियो शख़्स आहे ताजल बेवस, जंहिंजो बि हिन जॻह सां, सिंधू सीता भवन सां, श्री ठाकुर चावला चवंदो हुउसि, जेकॾहिं हू ॿियो कुझु न लिखे हा, रुगो हिकिड़ो ई गीत लिखे हा, सिंध मुंहिंजी अमां शान तुंहिंजे मथां छा लिखी छा लिखां, हीअ भेण ॻाईंदी आहे उहो गीत। त उन ताजल बेवस जो बि हिन सां लॻाव रहियो, उनजो खाको आहे। हींअर जॾहिं मां सिंध में वियुसि, उहो दोस्त बि गुज़ारे वियो आहे, त मूं इहो ज़रूरी सम्झो त उन घर में वञी कंडोलेंस करे अचां, उन परिवार सां गॾुसि, ॾाढो ख़ुशि थिया। हर कंहिंखे जहान छॾिणो आहे। को बि असां बि कतार में बीठा आहियूं, जॾहिं वारो लॻो असां बि हलंदासीं। पर हीअ सभु मुंहिंजी ज़िंदगीअ जी इहा ख़ुशनसीबी आहे जो मूंखे बुज़ुर्गनि जो बेहद प्यारु मिलियो। राम पंजवाणी हो, यूनिवर्सिटी में गॾु हूंदा हुआसीं। चवंदो जगदीश तूं मुंहिंजो पुटु न आहीं? मां चवंदो हा दादा तव्हांजो पुटु आहियां। चए पोइ मुंहिंजी जीवन ई चवंदो लिखंदुसि। वक़्तु गुज़रंदो वियो, 1987 अची वियो। पारू चावला जे घर मां फ़ोन आयो, लछाणी दादा गुज़ारे विया। आई वॉज वेरी मच शॉक्ड। ऐं पोइ मूं दादा जी ख़्वाहिश पूरी करण लाइ हिकिड़ो किताबु लिखियो जंहिंजो उनवान हो जोगी जादू लाहे विया। हिन खां बि वॾो किताबु राम पंजवाणीअ जे कमनि, उनजे लिटरेचर, उन जी हयातीअ ते। ऐं उनजो मुहूर्त बि हिते सीता सिंधू भवन में उन जे ई प्यारे दोस्त प्रोफेसर अर्जुन मीरचंदाणी शाद खां मूं करायो। दोस्तो, इहा ख़ुशनसीबी आहे मुंहिंजी जो हिननि बुज़ुर्गनि जो मूंखे प्यारु मिलियो, सोबत मिली। उनजे हयातीअ मां मूं घणो कुझु पिरायो ऐं आसीस करियो त अञा जेको दिमाग़ में यादगिरियूं आहिनि, वञण खां अॻु में उहो बि कलमबंद करियां, जीअं आईंदह जी पीढ़ी उन्हनि खे थोरो सलामत। महिरबानी।